चेला बकवा। हाँ बाबा। आज सवेरे ही से नोट के खुशबू आवत अरे लागत अब माल पानी भेटाई। हमारा घेवड़ा ना भेटाई तारा कुछ हुआवेला ऐसे तो निमन चोरिये रहे जो रोज रोज मिल जाता रहे साजी के। जा सार सही में एकदम बोका वाला जैसने नाम वैसने काम। चोरी करे में कितना रिस्क रहे याद बानो नुआ थाना में गाड़ी पर कैसे डंडा बजा रहे पुलिस। हाँ याद बा बाबा अब वही हमारा गाड़ी पर फोरा पड़ल बा। तो बाबा वाला में फायदा बा न टीका मार के बैठल रह रोज रोज दमड़ी और चमाड़ी दोनों आवत रही। ओ ठीक ठीक बाबा। राम बाबा। खुशी रहा बच्चा आई बैठी। आई बैठी अब बाबा के कान ऐठी। बाबा का कान ऐठवाता है। ए बच्चा बैठ शांति से बैठ। ओए बच्चा बैठ बैठ जा। तब बचवा जवन जवन सामान लिखवैले रही लावे खातिर कुल ले आइल बड़ा ना। हाँ बाबा कुल सामान ले मैंने। चेला बकवा। हाँ बाबा सामान लेके रखा। और शांति से बैठ। आप बैठिए बाबा बैठिए इधर बैठिए आप। बैठा बालक। शांति एकदम शांत। बाबा। हाँ बालक। और देखिए चुतर फल। अरे मूर्ख बालक वो चुतर फल नहीं के वो अंडा बा। ओ बाबा वो सही कहता निकलल तो चूतरे से न बा। बकवा पूजा के तैयारी करा। करते नहीं बाबा। शांत रह शांत रह। बाबा का हल्का मिले थे तू मार दिया के चुतरिया जी बस रहू। पकड़ी बाबा पकड़ी। बालक एकरा ऊपर कोनो ऊपरी चक्कर बा उहे एकरा दिमाग के घुमावत बा उहे एकरा के चैन से नहीं रहे दे। देखी बाबा कोनो उपाय करी जौन कहब उ हम करब। बाबा गरीब आदमी बाटे देखे कौन दे बाबा रउआ बहुत अंतर्जामी है देखी चापे कबार कर रख दे। ठीक बा हम कोशिश करत तारी देवी के बुलावत तारी हम बुलाई बाबा देवी बुलाई। के पूजा दे तारी। चल काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली कलकत्ता की हर घाट निराली तू ही दुनिया की करती रखवाली तू ही दुर्गा तू ही काली जय मैया मैहर वाली जय मैया मैहर वाली जय मैया मैहर वाली। एक ही मंत्र में झूमे लागल ना। बाबा रउआ में शक्ति तो। अरे बाबा रउआ आप शक्ति के सागर ही बाबा एकरा पर कृपा करी बाबा कृपा करी। बोल तू के हवे बोल बता तू के हवे बोल। ना बतेबे बात जाए कोड़ा सार बक देबे तुरंत। बाबा ये तो तोरा जरूरत हो। तू का तोर बापो बताइयन बैगन बाबा के बड़े बड़े दैतर लोग पांव पखारेला। बोल बोल जल्दी बोल बोल जल्दी बोल बोल मत कर सारे बोल जल्दी कहाँ कब रे सारे कहाँ धैले करे। बोल बोल तू कहाँ के है बोल बोल तू कहाँ के है बोल। ओम ह्रीम क्लीम बोल कहाँ के है बोल बोल ना तो जला के राख कर दे बोल जल्दी बोल बोल ना बताइए ना बताइए बोल बोल तो जला के राख कर दे
बोल। बाबा बड़ा ऐठतिया होई तो एकर ऐठा छोड़ा दे बच्चा, घबरो मत। कहां सही सरवा के कर लई कहवे रे ई मुनकटवा का ई ऐसे ना चापो ना माने, बाबा चापो ई ऐसे ना मानी। देवी के चढ़ावा मर दे देवी के चढ़ाई करे दे। चापो दोगला बराम, ना दोगला बराम, ऐसे ना मानी। ना मन बे बाबा छोटी दिखाओ ना तनी दिखाओ ना बाबा है नी माइक हाँ बताए, तू ना बताइए, तू ना बताइए, तोर मजाल से तू ना बताइए। हम तोरा जैसे हो जा सोखा के हम उड़ा दिले रे अरे साला ये तो बहुत बढ़िया बुक पर है। और बताए, ये उतार तेरे बैठ जा बैठ साला खतरनाक नमन बे पिया देव सारे पिया शांत। बोल कैसे धैले रे पूजा कर दी एक तो देवी सही रुसाल बिया बुकवा, हाँ बाबा, माई के पचरा स्टार्ट कर। ये ऐसे ना मानी, मान जाई माई के बोला माई के परी। चल रे पचरा स्टार्ट कर। अब चल। उठावा, हाँ आओ जान उठावा। बोल आओ अरे निमिया के दाढ़े मैया लाले ले झोलुआ के झूले रे झूले ना हमर गावे ओ के झूले रे झूले ना हमर गावे मेरा ओ के झूले रे झूले ना कहाँ का पकड़ ले बाबू बताई रोवा रोवा बताई कुछ तो बताई तू हमारा मुंह से सुनना चाहता रह, कल्ला सुना। एके बसवारी आके मोरिया मिले होगा, एके बसवारी आके घुराइले। गोइल रहे बस वड़िया जहाँ कोई लरिया बोले है गुरुजी आओ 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 दम तोड़ दे, दम तोड़ दे, कट बोल दे भैया, कट बोल दे। लागत कि पिपरा पर चढ़ के लाल लाल गोदा खात रहे। हाँ इरे बसवार में चढ़ चढ़ के खातिया। अरे मत बोलो सरे, गरमातिया तो नहीं का बोला तारा सा, तो शांत रह सा। तो तू ही मनाओ बाबा एकरा के मनाओ, चल हम माना तारी की तोरा संगे ना इंसाफी भइल बा, लेकिन ये बालक के छोड़ दे। बोल तोरा का चाहिए, बोल जवन कभी तवन हम दुआई तोरा के बोल। हम जौन ची मांगे तुम ची देवे। हाँ हाँ बोल बोल बोल, का चाहिए तोरा बोल। बताओ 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 का चाहिए बोल। एक बोतल दारू चाहिए और बोल, एगो मुर्गा चाहिए यही कुछ चीज तो तोरा देते बानी हम। ले ले कुछ चीज तोरा के दे देनी। हमके गंजवा कहाँ देले है गाजा भी नहीं बा, देख कांख से देख, ध्यान से। गाजा भी बा तो झूठ मत बोल, सब झूठ मत बोल, सच बोल। जाफर लियल बने चल जाफर लोग सब हो, देख ले ध्यान से और छोड़ दे बालक के दे के। गोल का अंडा बा अंडा भी बारे, अंडा भी बा। मुर्गा का मुर्गी के मुर्गी के अंडा होला रे। चल ठीक बा छोड़ दे, छोड़ दे। चल यो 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 उड़ जा उड़ जा उड़ जा बच्चा, उड़। बहुत बढ़िया काम कनी बाबा। अब बच्चा बाबा मैं ठीक हो गई एकदम तोहार बचवा ठीक हो गइल बा, अब तू लेके जा सकेला घरे, कौनो प्रकार का दिक्कत अरे नहीं। बाबा बहुत बहुत जा जा लेके जा घरे जा, एकदम हंसी खुशी जा जा। चल बच्चा चल जा आओ चलो अब बटोरला के काम बा, काम हो गयल। हाँ बाबा बिटोर लिया। अब मजा बा ना, ऐसे ना कहते कि बाबा लोग के कितना मजा है। बोतल बा, ऐजा मुर्गा बा। चला उठावा, लेके ले चला, भूना बनावा, चला। ये